कित की अफसर है, मन्ने तो इसा लागे वा किसे गैल भाजगी होगी। ब्याह होण का ब्योंत तो था नहीं, भजा दी होगी। देवर, इस बात का प्रिया ने बेरा ना पाटण दियो। उसने बेरा पाट जाए तो के सोचेगी वा? ना भाभी, तू चिंता ना करे, उसने ना बेरा पाटे। अरे, और बंदे कित जा रहे हैं अपने? वो बोहरा जी, कुछ काम भेज रखे मैंने बाहर। गाम में हैं कि बाहर जा रहे हैं? बाहर भेजे हैं। न्यू कर, उस राम सिंह की कलम तार दे, आ लिए हैं उसके 40,000 रुपये। तार दिए। पाल्हे कै 20,000 रुपये लिख दे। कब ले गया था? काल, काल सांझ ले गया है। हो गया? बाबू, ले 1500 रुपये दिए, मोटरसाइकिल में तेल घलवाना है। अरे पैसे तो ले जा, कोई बात ना, पर इस मोटरसाइकिल ने थोड़ी आराम तै चलाया करे, घणी रेल ना बनाया करे इसकी। तेरी शिकायत आ ली कई जगह तै। ठीक सै बाबू, आराम से चला लिया करूंगा। ले भोलू, न्यू काम कर, यो बैग अर बही ने भीतर धर आ, फिर चालां आपां भी गाम में उगाही करण चालां। तावळा आ जा। ठीक सै माँ, मैं जाऊँ सूं कॉलेज। रुक बेटी, मेरी लाडो, ध्यान ला के पढ़िए बेटी, अपने घर के हालात का तन्ने बेरा ए है। माँ, मैं बहुत ध्यान लगा के पढ़ूँ हूँ। बेटी, कॉलेज में किसे गलत संगत में ना पड़ जाइए। माँ, तू चिंता ना करे, मैं सब समझू हूँ तू के कहणा चाहवै है। मन्ने बेरा है माँ, मेरे बाबू के मरे पीछे तन्ने मैं कितने दुखां तै पाली सूं, अर फेर मेरे कोई भाई भी कोन्या। मेरे पे दोहरी जिम्मेदारी है, मन्ने बेटा अर बेटी दोनों का फर्ज निभाणा है। मेरी बेटी बहुत समझदार सै, पर दुनिया की काली नजर तै बचा के राखिए भगवान। अर बेटी, पढ़ लिख के ने अर अपनी जिंदगी बना ले। मेरी तो जिंदगी जिस ढाल कटनी थी, उस ढाल कट गई। माँ, मैं जामी जरूर गरीबी में सूं, पर जिंदगी भर गरीब ना रहूं। अर तू देखती रहिए, तेरा भी बुढ़ापा सुख तै कटेगा। ठीक सै मेरी लाडो, कॉलेज में वार हो जाएगी, जा तू। ठीक सै माँ। पढ़ ले। यो है यो तो। अरे फरड़ी, सवेर तै कड़ै गायब सै तू? बोहरा जी, मैं तो भोलू ने भेजा था। हाँ, हाँ, बोहरा जी, मन्ने भेजा था, आपने पता ही नहीं थी। चल आ जा तो। अरे मखा सै के कोई घरां? हाँ, बोहरा जी आ जाओ, बैठ जाओ, चाय बना ल्याऊं के? अरे चाय पाणी ने फूक न तू, मेरा हिसाब कर पीसां का, घणे दिन हो लिए और टेम ना सै मेरे धोरै। तेरा खसम तो मर गया पीसे लेके, तू भी मरेगी के? छोड़ दे मन्ने, अच्छा नहीं कर रहा बोहरा तू यो। अरे बोहरा ने अच्छा भूंडा बतावणिया कोई ना सै इस दुनिया में, समझी? तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, छोड़ दे मन्ने। हाथ जोड़े तै काम ना चलै सांवतरी, पीसे दियां तै काम चलेगा, पीसे दियां तै, समझी? के करण लाग रहा सै? छोड़ भाभी ने। छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, तम भी अपने हाथ तै पीसे छोड़ दो। मिल जाएंगे बोहरा जी तेरे पैसे भी। तू देगा? ले दे, दे इबे। के बात है, होगी बोलती बंद? मेरी बात सुन ल्यो, 3 महीने का टाइम दूं थारे ताईं, जब 3 महीने में मेरे पीसे नहीं मिले ना, फिर थारा देख लिए के हाल करूंगा। जी, 3 महीने का टाइम तुम ज्यादा नहीं हो गया? टाइम दो अपने हिसाब तै। 1 महीना, 1 महीना का टेम है, एक दिन भी फालतू हो गया ना, तो देख लियो। चलो रे। देवर, बेरा ना इस कमीन आदमी के पीसे कद उतरेंगे। कोई ना भाभी, आजा, बैठ तू। न्यू माड़ा मन ना करे, एक दिन इसा आवेगा, म्हारी लाडो पढ़ लिख के इसका सारा कर्जा तार देवेगी। आज जे प्रिया बाबू जिंदा हुआ ने, तो यो इसी हरकत कदे भी कोनी करे। मन्ने माफ कर दी भाभी, बोरा अपने घरां आके इतना जुल्म कर जा सै, मैं उसने कुछ कह भी ना पाता। देवर, इस बात का प्रिया ने बेरा ना पाटण दियो, उसने बेरा पाट जाए तो के सोचेगी वा। ना भाभी, तू चिंता ना करे, उसने ना बेरा पाटे। देख जनक, कितना बढ़िया माल सै। अरे यो माल मेरा है, इस पर नजर ना गेरिए। ठीक सै भाई। राजा चाले, पाछे बैठ ले, छोड़ दूंगा। रे क्यों इन नाजुक पैरां ने दुख देण लाग रही है? बैठ ले पाछे, मिनटां में कॉलेज छोड़ दूंगा। बस तू पाछे बैठ ले और मने कस के पकड़ ले। तेरा माल तो हाथे ना आया जनक। जब जी करेगा जब हाथ लगा लूंगा। फिलहाल तो इसने छेड़न के मजे लेण लाग रहा सूं। देख राम, तेरी इस दुनिया में के हो रहा है। जे आज मेरे सिर पर बाप का साया होता, तो नू क्यां ने तंग करे थे मने। जे आज मेरा बाप जिंदा होता, तो नू किसे की हिम्मत ना थी अक मने राह चालती ने छेड़ दे। देवर, एक किलो रह रही गोबर की, यो गेर आऊं सूं। अर तै इतने छानी छुन्नी गेर आ, अर फिर घरां चलांगे, बढ़िया सी चा बना के प्याऊंगी। चल भाभी, तेरे हाथ की तो चा मैं 10 कोस पे भी ना छोड़ूं। तू चाल, मैं पाछे पाछे आऊं सूं। ले देवर, या हेल उठा दे मने। ले भाभी, आऊं सूं, ठुआऊंगा। अरे माए। के हो गया भाभी? देवर, पैर तिसल के पड़गी, उठ्या भी ना जाए। मेरे जान में तो मोच आगी पां में। चल भाभी, उठ, तने घर तक तो ले चालूं मैं। देवर, घणा दर्द सै, आराम कोनी। माँ, के हो गया? कुछ ना बेटी। फिर नू खाट में क्यों पड़ी सै? ए, या कोनी बतावै बेटी, मैं बताऊंगा। तू बता दे काका, के बात होगी माँ के? तेरी माँ गोबर की हेल गेर के आवे थी, पैर रिपट के पड़गी। माँ, इतनी बड़ी बात होगी, तू मेरे तै बता भी नहीं रही। फिर डॉक्टर के बोल्या? डॉक्टर धोरै इब्बे गई ए कोनी सै। क्यों माँ, डॉक्टर धोरै क्यों ना गई? कुछ ना बेटी, हो जाएगा ठीक आपे। माँ, तू नू लापरवाही ना करया कर, तेरा जब भी किमे हो जाए, आपे इलाज करण की सोचै है। चाल, मैं लेके चालूंगी डॉक्टर धोरै। बेटी, जिद नहीं करया करे हैं, हो जाएंगी मैं आपे ठीक। माँ, या जिद कोई अच्छी ना है। बेटा, असली बात तो या सै, तेरी माँ पैसे ना खर्चना चाहती। पैसे तो जिद खर्चूंगी ना, जो घर में पीसे हों, सारा रोला पीस्यां का तो सै। माँ, जे पैसे ना होंगे तो माणस इलाज ही नहीं करवावेगा के? आज पैसे बचाण के चक्कर में जे काल ने कोई बड़ी बात होगी तो मैं किसके गले लागूंगी? चाल, पैसा का जुगाड़ भी हो जाएगा। कित तै ल्याओगी बेटी तू पीसे? माँ, मैं किसे न किसे पर मांग लूंगी। रुक, मैं मेरी एक सहेली धोरै फोन करूँ सूं। ठीक सै बेटी, कर ले, ना ए माने तो। हेलो पिंकी, मन्नै एक काम था, किमे पीस्यां की जरूरत सै, करड़ी अड़ रही है। के बोली बेटी? कोनी काका, उस पै तो कोनी। इब? माँ, एक के धोरै और फोन करूँ सूं। हेलो ममता, बेबे मन्नै किमे पीस्यां की जरूरत थी, दे नै। ठीक सै। हेलो सुरेखा, मन्नै किमे पीस्यां की जरूरत थी, दे बेबे सै तो। ठीक सै बेबे। बेटी, बणेगी कितै बात? ना काका। यो ले दे के हरामखोर बोरा ए बचै सै। फिर के हो गया माँ, मैं उस पै भी मांग के देख ल्यूंगी। वो कर्जा तो मांगै सै आपणै, थोड़ा और सही। ना बेटी, तन्नै कोनी जाणा उड़ै। हाँ बेटी, वो माणस ठीक ना सै। इसे इसे माणस की परछाई तै भी दूर रहणा चाहिए। अर तू उसके घरां जावैगी पीसे मांगण? ना काका, मैं माँ खातर कुछ भी करूंगी। ना बेटी, तू ना जाइए। माँ, तन्नै अपणी प्रिया पै भरोसा कोनी के? बेटी, तेरे पै भरोसा है, पर उस कसाई पै भरोसा कोनी। काका, तू न्यू कर, मेरी माँ नै डॉक्टर कै लेकै चाल, अर मैं सीधी उड़ै पहुंचूंगी। ठीक सै बेटी, जै ना मानती तो न्यू कर ले। अरे जनक, रामदिये कै गया था घर? हाँ। गया था बाबू। फेर के बोल्या पीसे देण खातर? उननै एक हफ्ते का टेम और मांग्या सै। न्यू करिए, जै हफ्ते में पीसे ना दे ना, भैंस खोल ल्याइए, कम तै कम दूध तो पीवांगे। ठीक सै बाबू, न्यू ही करूंगा, खोल ल्याऊंगा भैंस नै। हाँ। ठीक सै, फेर देख लियो थम अपणे हिसाब तै, ठीक सै ना? हाँ, ओ कल आओ थारे, आ गया। काका राम राम। राम राम। तू तो सावंतरी की छोरी है ना? तू ओड़ै क्यूकर? पीसे तारण आई है के? हाँ काका, मजबूरी थी, आणा पड़्या। अरे जनक, तन्नै तो इसा के मना कर दिया है, उलाहणा देण आई है क्या? वो बाबू। हाँ, मन्नै बेरा पाट गया, तेरी ए गलती है। ना ना काका, इसी कोई बात ना है जिसी आप सोचो। जनक नै कुछ ना करया, मैं तो आप धोरै एक काम आई सूं। हाँ, बता के काम है? वो काका, थोड़े से पैसे की जरूरत थी। छोरी, थमनै पहले भी मेरे कई लाख देणे हैं। हाँ, जाणू हूँ काका। हाँ बाबू, दे दे पीसे, औरां नै भी देवां हां, अर इनकै भी काम आ सकां हां। अरे औरां के उल्टे तो आ ज्या हैं, इनकै इसका बाबू मरे पाछै एक पैसा उल्टा ना आया है, क्यूकर दे द्यूं? काका, मैं दे द्यूंगी पक्का। हाँ, या दे देगी बाबू। अरे यो डायलॉग सुणन में अच्छा है, पर तसल्ली तो पैसा आए पाछै होगी। कोई ना बाबू, दे दे तू, वो भी इनकै गैल अपणा पुराणा लेन देन है। ठीक सै, तू कह दे द्यूं हूँ। अरे भोलू, बैग ले ये वो पीसां आळा। बैठ अड़ै। कै रुपये चाहिए? 10 एक हजार रुपये दे दो काका। दे रै इसनै 10,000 रुपये। दे दे इसनै। ले जा, अर टेम पर मन्नै मिल भी जाणे चाहिए। ठीक सै काका, मिल जांगे। जा इब। धर आ रै इसनै। हाँ, जाओ, थम भी अपणा उस काम पर लागो। आराम तै माँ। ले, तू उरै बैठ, मैं पाणी लेके आऊं सूं। शुक्र सै भाभी, तन्नै प्रिया की बात मान ली, एक्सरे करवा लिया, ना तो चोट बढ़ जाती अर बेरा भी ना पाटता। ठीक कह सै देवर, प्रिया छोटी जरूर सै, लेकिन बहुत समझदार सै। ठीक कह सै भाभी। काका। बेटी, एक कप चाय और मिल जा ने तो सारी हार उतर जाती। जी में तो मेरे भी थी बेटी, फिर मैं तो वही कोनी बोली। मैंने सोची क्यों प्रिया ने दुखी करी। माँ, तू मेरे होते हुए अपना आपा ना मारया कर, जो जी करे बोल दिया कर। अर फिर चा खातर इतनी सोचे है, नू के अपनी जमा ए धरती में गोडे टिक रहे हैं। ठीक सै, तू बेटी बना ले। ठीक सै माँ, इब ल्याई। कित गई थी बेटी? आज तो तेरा रिजल्ट आना था ने, के रही तो? माँ, रिजल्ट देखण गई थी, आ लिया रिजल्ट। मेरा 98% नंबर आए हैं। अच्छा बेटी, इब कोई बढ़िया नौकरी तो लग जाएगी ना तू? हाँ माँ, मैं इब आईएएस के पेपर की तैयारी करूंगी, कोचिंग जाया करूंगी मैं। बेटी, कितना खर्चा लग जाएगा? माँ, 2-3 लाख का खर्चा तो आवेगा। बेटी प्रिया, कित तै ल्यावांगे 2-3 लाख रुपया भाई? फिर तू तैयारी तो कर लेगी, फिर घर का ब्यूत तो कोनी जो मैं तन्नै आगे पढ़ा सकूं। किसी बात करे सै भाभी, छोरी ने पढ़ण दे। इसके बिना म्हारे धोरे सै के, सारा घर ए इसकी गैल्यां सै। तू पढ़ बेटी, पीसे मैं ल्या के दूंगा। देवर, तू के न्यारा टाटा बिड़ला सै, कित तै ल्यावैगा इतने पीसे? मेरे एक किल्ला सै, उसने बेच दूंगा, पर छोरी पढ़ेगी जरूर। देवर, एक किल्ला सै अर उसने बेच देगा तो के खावेगा? भाभी, दिहाड़ी मजदूरी करके खा ल्यांगे, वा भी ना हुई ना तो भूखे रह ल्यांगे, पर छोरी की पढ़ाई नहीं रुकनी चाहिए। काका, मन्नै मेरा बाप तो ना देख्या, पर आज तन्नै देख के नू लागै है अक मेरा बाप मेरे साथ है। बेटी, तू पढ़ण पर ध्यान दे, बाकी सारी चिंता मेरे पर छोड़ दे। ठीक सै बेटी, इब तू मन ला के पढ़िए। ठीक सै माँ, मैं काल तै कोचिंग पे जाण लाग जाऊंगी। और सुणा दे अशोक, के ढंग है तेरा? भाई, बढ़िया। ले, या आ गई, इसके जी से लेंगे। रे, पीसे धेले की मदद चाहिए तो बता दिए, कदे शर्माती, बतावे ना। तू मन्नै आती जाती नै तंग ना करया कर। रे, मैं तो तेरी मदद करण की कह रह्या सूं, इसमें के गलत कही सै? मैं मानू सूं, तन्नै मेरी माँ के इलाज खातर पैसे दिए थे, अर वा मदद करके तन्नै मेरे पे बहुत बड़ा एहसान करया है, पर इसका यो मतलब कोनी कि तू गलत सही कुछ भी करेगा। एहसान जितना लंबा रखेगी ना, उतना बड़ा होता जावेगा। मेरी माने ना तो आज खत्म कर ले इस एहसान ने, तू भी फ्री अर मैं भी फ्री। के मतलब? मतलब तू सारा समझा है। देख ले, किसे का एहसान घणे लंबे दिन ना रख्या करें। तू छोड़ मेरा हाथ, छोड़ दे। क्यों? पीसे लेते वक्त तो तन्ने और मुंह बनाया था, इब तो तेरे तोरे बदल गए। इन्ने पकड़े, भाजगी। अरे जाण दे, कित जावेगी या, फिर देखांगे इसने। चल तू इब, खेतां में गेड़ी मार के आवांगे। ए बेटी, दही और चीनी खा के जा, मेरी बेटी का पेपर बढ़िया होगा। बस माँ, और ना। बस, ठीक सै लाडो। चाल बेटी प्रिया, कदे बस निकल जा, पेपर में लेट हो जा। चाल काका। चाल भाई। माँ, माँ, माँ ए। हाँ बेटी। तावली बाहर नै आ एक बै। ए न्यू ऊपर तली सांसा क्यों कर रही मेरी बेटी? माँ, हाँ। मेरा आईएएस का एग्जाम क्लियर हो गया। ए बेटी, सुन ली म्हारी भगवान ने, इब नौकरी लग जाएगी ने? हाँ माँ, बस एक इंटरव्यू बच रहा है, वो और क्लियर हो जा है, फिर तेरी बेटी बहुत बड़ी अफसर बन जाएगी। बेटी प्रिया। आजा काका, तू भी कती सही टाइम पे आया है। अपनी प्रिया बड़ी अफसर लाग गई, इब अपने भी दिन सोले आ जाएंगे। माँ, मेरा इंटरव्यू लेटर भी आ लिया है, मन्ने इंटरव्यू देण जाण की भी तैयारी करनी है। जा बेटी, कर ले अपनी तैयारी। किसे ने ठीक ए कह्या सै, ऊपर आले के घर में देर सै, अंधेर नहीं। हे मालिक, तेरा लाख लाख शुक्र। हाँ, इब तो तेरी छोरी नौकरी भी लाग गई, इब तो तार दे कर्जा, अक न्यू उधार ले ले चालेगी। अरे बाबू, मन्ने तो नू सुणी है वा कोई बड़ी अफसर लाग गई प्रिया। अरे कित की अफसर है, मन्ने तो इसा लागे वा किसे गैल भाज गई होगी। ब्याह होण का ब्योंत तो था नहीं, भजा दी होगी। शर्म कर ले भौंरा, ऊं तो साहूकार बणे हांडै सै, बोलण तक का बेरा कोन्या। तेरी जबान भी घणी चालण लाग गई रामफल। या आगी मेरी लाडो। ये बोलियो था मैं। बाबू, या तो साची में बड़ी अफसर लाग गई। गिरफ्तार करो इन सारां ने। हमने क्या करया है? म्हारा खोट तो बताओ। खोट थमने कोर्ट में जाके बेरा लागेगा। छोरी, न्यू ना भूले, थमने पीसे देणे हमारे। मिल जाएंगे जितने तेरे पैसे सैं। इब नू बता, हिसाब उरै करेगा, थाने में जाके करेगा? सबने गाड़ी में बिठा लो और छोड़ियो ना किसे ने भी। माँ।